हमरा भतार के तो खोले न होके। अरे तारा बहिनी के गाड़ी में गधा के आरी पे लो वाह बहुत अच्छा कि हमरा भतार के तो खड़े ना हो के। ए भौजी तो काम कर जब तारा भतार के खा नहीं होत नु तो चाट के हिला दो। तो का हाल बा भाई, आज हम फिर से प्लाई कैले बनी अवधेश प्रेमी एंड रितेश लाल यादव। भाई आज के वीडियो बहुत गान फाड़ बा, ऐसे कहल चाहते हैं वीडियो को पूरा देखा बहुत मजा है। तो भाई लोग वीडियो बना के बस एक ही मकसद बा, एक ही मकसद रहेला खाली आप सभी को दिल से हंसाने के लिए, ना किसी को दिल को ठेस पहुंचाने के लिए। तो वीडियो के सीरियस मत ले हमरा देख के भूल जाए। तो बिना कोनो लानो लहसुन के आज के वीडियो स्टार्ट करते हैं। तो झाट छिलबू ना तहार बहन चो हमक बताओ ना भाई कैसन बात कहती है यार कि दे दे भतार 4 दिन ला। अरे भौजी अगर ऐसा दे वाला चीज रहे भतार तो सब कोनो दीत आ जगह खाया ना खेला नु वो मरा खुश रह समझल। तो भतार ना दे के भौजी या भूल के ना दिह बाद में तोहरे के ना पेली आ खाली ओकरे के पेली काहे कि स्वाद चीख ली ना। अरे साथ नहीं वाह बहुत अच्छा चोली के चीखे द मिठाई हो। अब तोहनी बताओ भाई लोगन चोली के कौन ऐसा सरो मिठाई बा कि आज तक ले भैया भंसरी वाला चिखले नहीं के। ए पर कुछ पेल देम नु कूद के तो सारा कहे कि हाँ ये खराब बा का सा, लेकिन तोहनी बताओ नहीं यार ये कोनो बात भल कि चोली के चीखे द मिठाई हो। ए भैया आके झाट छिलबा। हाँ बहुत अच्छा सुन तारा भैया के बात कि खाए द चोली के मिठाई हो आ सुबेरे हिली चरपाई हो। ए भैया ऐसे मत कहो काहे कि भौजी के जवानी अभी बनल बा आ गलती से भौजी के मन पनिया के आ भौजी के प्यार के झांसा दे के आ भौजी के मन खुश ना करन तो कसम से कहतनी गलती से अगर हमार लगे आई तो पटा के पेलम कम आ कहम कि पेल ही नहीं का कहतारू कि देहम ए राजा बिहान हाथ बन जो भौजी छतरी बिया का भौजी, लेकिन भैया के ले के मन में अभी आ तू बाद में देबू तो भैया तो क्या करियन झाट छिलियन भैया ऐसा काम ना करियन। तारा दिक्कत का बा परेशानी का बा ऊ खोल के बताओ तो शायद भैया मान जीहन। अरे तारा बहिनी के लहंगा में विजय भार पड़ो वाह बहुत अच्छा साया के सुंदर सामान आ राजा देहम बिहान देख लो भाई लोगन भैया के ले के मन बा अभी आ भौजी कहती है कि बिहान दे। अरे भौजी भैया के दिमाग मत खराब कर कसम से कहतनी गुस्सा हो जाए नु पट्टा के पेल देना बाद में कहीं हम नहीं पेले नु तो ओकर जब हम से न पूछिए काहे कि तू भैया के दे भैया के मन अभी कैले बा। का कहतारू कि शादी भइल नाम के हमसे न लिपटे हाथ बहिन चो तो का भौजी बहुत छोटा बात करता ऐसा हो नहीं कर सकत कि भैया ताया के ना पेलस। हाँ भाई काहे कि जब हमरो शादी भल रहे चाहे शादी हमें भइल चाहे होखे वाला बा चाहे ना कुछो भल तो जो दान समस्या बा मान हमार शादी भल आज जब हम ले गए नहीं हमरा बहुत मन हमें कहाँ दिक्कत भल तार बजे झूठ बोलता रू पटकिया के पेला। अरे सार तो नहीं तार कैसन बहिन बा हो आ ना खोल देन सारी तेपो ना सटे इ त भैया में ना गलती बा। ए सार तनी तार जीजा जन बानु बड़ी मौगा बा बंसुरी वाला देखा तार बहन सारी खोल देले बा तेपरो तार जीजा तार बहन के ताकत नहीं के पता ना तो जीजा कैसा मिले बा सारवा। एगो काम करो तो ओ जीजा के चेंज करो हे जीजा के बुलावा हम न बानी पावन बा अभी आए सार तो नहीं तार कैसन बहिन बा हो आ ना खोल देन सारी तेपो ना सटे इ त भैया में ना गलती बा। ए सार तनी तार जीजा जन बानु बड़ी मौगा बा बंसुरी वाला देखा तार बहन सारी खोल देले बा तेपरो तार जीजा तार बहन के ताकत नहीं के पता ना तो जीजा कैसा मिले बा सारवा। एगो काम करो तो ओ जीजा के चेंज करो हे जीजा के बुलावा हम न बानी पावन बा अभी का कहतारू कि दे दे भतार 4 दिन ला हाथ तोर बहिन चो। ए भौजी अब का दिक्कत हो तारा हो हम जानता नहीं कि तहार भतार तारा के नहीं खुश कर नहीं रख तो सखी के बता से का करबू आगे बताओ तो।